हाँ तो भाई लोग नमस्ते प्रणाम। स्वागत बा हमारी फिर से नया वीडियो में आप सबके। तो आप सबके हम बतावल चाहतनी कि खेती के सीजन आवे वाला बा। तो खेती धान के खेती करे से पहले हमनी के सबसे पहले तैयारी करेला जा धान के बिया डाले के खेत के तैयार करे के पड़ेला हमनी के। तो ओकरे तैयारी में हम तो लाग गइल बानी, आप सब देख सकतनी वीडियो के माध्यम से। देखिए आज सुबह से ही सब तार उर जोड़ के हमनी के घर उ जहाँ लाइट दिखाई देता ओहिजा से यहाँ तक हमनी के तार जोड़ के ले आवे के रहे। तो तार जोड़ के तो हमनी के ले आ देनी है सुबह में। ओकरा बाद देखी शाम में फिर आके मोटर में पानी धरा के मोटर चालू कैले बानी जाए। और फिर आई देखी खेत बिया के खेत जौन बा एमे पानी आ रहल बा, आप सब देख सकतानी। रात के अंधेरा बा से आपके बहुत कम दिखाई देत होई, फिर भी आप सब के हम दिखावे के कोशिश करम। देखी मोटर भी चालू बा। अब आप सभी बताएं कि रउआ सभे के बिया डाले के तैयारी शुरू बा कि ना। कमेंट ज़रूर करब। हमार वीडियो आप सबके पसंद कितना आवेला ये भी बताइब। आ कहाँ कहाँ से हमार वीडियो देखिला ये भी बताइब। कमेंट ज़रूर करब। आ वीडियो के दूर दूर तक शेयर करब। हमरा के दुलार प्यार अपन बनैले रही। जय जवान जय किसान।